তোতে পড়িব যিয়ে গোপরে পঢ়ুচি সিয়ে অষ্টবৎসে বিনা থিব আসি মথুরা কৃষ্ণ বধ করিଅছু মোর পুতনা সুন্দরী বধ করিଅছু মোর ষড় বল্লভী ହେଲେ ମୋର ନନ୍ଦ ରାଜା ଆଜି ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ହେବ ତୋ ପୁଅର ଅନ୍ତିମ ଦିବସ ଏଇଥର ଦେଖିବି ନନ୍ଦ ଯଶୋଦା କିଏ ତୋ ପୁଅକୁ ରକ୍ଷା କରିବ ପରିଣତ ବୟସରେ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ଲାଭ କରିଛୁ ବୋଲି ଗର୍ଭହଙ୍କାରେ ବୁଡ଼ି ରହିଅଛୁ ତୁଇ ଭାବିଅଛୁ ମନେ ତୋରି ପୁତ୍ର ପ୍ରଜ ମହାରାଜା କଂସଙ୍କୁ କରିଣ ବିନାଶ ଏହି ମଥୁରା ରାଜ୍ୟ ହେବେ ଅଧିକାରୀ ଅଧର୍ମବ বিচক্ষণ মহামন্ত্রী সক্রানিত মহামন্ত্রী সক্রানিত জীবিত অস্তি মথুরা কটকে অজন্নস্তি মহারাজ কংসে কেবল অদেশ্য মহারাজ অদেশ্য দ্রব্য अस्मिन् क्षणे कविष्यामि कृष्ण बलराम युष्मते मम हस्ते निधन स नन्दस्य नन्दन कृष्ण बलराम भाग्यकी कहर नृत्यकी कर आयोजन आदेश शिवराज्य छक हे महामहिम हे भोजवंश अधिपति महाराज कंस तब आशीर्वाद मथुरा नगर सर्व जन आज अति आनंद कालातिपात कर महाराज दुख दंड अमंगल घेनी विदाय चिर दिन मथुरा हे महाराज अनाबिल शांति स्रोत प्रवाहित राज्य मध्य सेवा महाराज यही पावन मुहूर्त रंगमंच रंगमंचर नाट्य उत्सव जशन उत्सव आज महाराज चित्त विनोदन करने सुदूर कलिकतार आसीथिला नृत्य दल नुपुर धामी दल को देउछि आदेश अविलंब आसी एही रंगमहल नृत्य गीतर कर आयोजन जाओ सेनापति शासक घेरी आस नृत्य दल को नुपुर धामी दल कलिकता प्रदर्शन करेंगे शुभ धूल नृत्य उपभोग करेंगे।